नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन ला पेंधुर बान मारे के मैं मंत्र विधि बतात हूँ। जेन भाई ला मारना है, मैं बताऊँ तैसने करबे। पहली सब ला पहली दुश्मन के डेढ़ी पाँव के गोड़ के धुर्रा ल उठा ले। उठाए के बाद ओला हवन करबे। पहली पुतला बना ले, पुतला बनाए के बाद ना सामने में रख, सामने में रखे के बाद 21 घाव कारी पीरी चावल में वो पुतला ल मारना है। फिर एक नींबू काट, ओकर बाद 21 ठा सूजी गोबना है पुतला में, फिर एक नींबू काट। ओकर बाद अतना लंबा लंबा के तीन ठा सूजी, सूजी ल एकदम गरम कर दे, लाल कतल, लाल कतल। जेन मैं मंतर ल बताऊँ, मंतर ल तीन परत फूंक मार के ओकर छाती में गोब दे। छाती में गोबे तो 6 महीना तक ला खटिया में, मतलब बिस्तर पकड़ लिही। अब मैं ओकर पहले ओकर मंतर ल बतात हूँ। गुर्रू पाट, खुर्रू पाट, नसीना कमा काले लगे ताला हन सबे ब्रह्म के विष्णु से मारा पेंधुर होवय दो भाग देर पांग धुर तय बांध चला मोचला मोगी चा महादेव पर्वतीय मोचला सम्मुख भक्ति भी बरी खर खा के झन उठाए। दोस्तों, ये मंतर, यही मंतर ला तय पढ़ के मार, वो दुश्मन हा खटिया मतलब बिस्तर पकड़ लिही। एकर विधि बतात हूँ। तीन ठा बंगला पान, तीन सुपारी, लौंग, इलायची, नींबू, बंगला पान, हरदी अउ तीन ठा जायफल, खूनी जायफल, अतना सामान लगही। दिया बारना है, दिया बारे के बाद ओमा देवी ल मना ले। देवी मनाए बर दू ठा नींबू दे दे अउ दू ढक्कन दारू, अतल दे दो, देवी मान जही। जय माँ काली।